हेलो गाइस, मोर बर से तुहिन के जोहार और मोर new channel MDR public में तुहिन कर स्वागत करूँ। पहले तो मैं अपन इंट्रोडक्शन दे चाहूँ। मोर नाम अजय कुजूर के और मोर अखन फर्स्ट ब्लॉग बना थी और ये वीडियो बनाए तो मैं काफ़ी टाइम से सोचत रहूँ। जो मोर पहला वीडियो है, एक कुकी मूवी के मैं नागपुर में एक्सप्लेन कर रहा हूँ। ये मूवी के मोर बनाए के खासियत ये रहा कि अखन ये यूट्यूब में और ना फेसबुक में कहीं देखे कर नहीं मिले, तो मैं नागपुरी से हमें कर आदिवासी, यानी कर झारखंडी लोग के मैं दिखाए खोजत रहूँ कि एगो छोड़ी, 16 साल के छोड़ी है, ओकर से पूर्व बलात्कार कैसन हुई और अपन वो न्याय ले कैसन, अपन जीवन में कैसन लड़े। मैं ये वीडियो से ही दिखाए खोजत हूँ कि एक छोड़ी ये सबसे कैसन निकल सके और अपन जीवन में ऐसा कम उम्र में ऐसा करके वो छोड़ी वो कानून से लड़त है और अपने लिए वो न्याय न्याय कर गुजारिश करत है, लेकिन ओके अंत ओके न्याय नहीं मिल रहा। और फोटो के तुम देखबा और वीडियो में मैं एक्सप्लेन करके तुम के दिखाए नागपुरी में। तुम आशा करूँ तुम ये वीडियो के देख के समय जबा। हमें 16 साल कर छोड़ी कोकी के देखेल, ओकर संग रेशमा दुइयो झन राधा कृष्ण कर ऊपरे बने नाटक के देखे आई हन। कोकी और रेशमा नाटक देखे के मस्ती करत हन। रेशमा कोकी से कहल, तोरो राधा कृष्ण वाला नाटक चलत ठीक, ई बगरा दिन टेके वाला ना ही के ना तो तोय ओकर से बगरा गोठियाइस। दूसर दिन हमें फिर दियो झन के दिखिल। दियो झन कोचिंग करके घूरत रहन। दियो झन 11वीं क्लास में पढ़ेन। रेशमा कोकी से कहल, तो कि आज सप्तऋषि के I love you कहे के पड़ी और ई झमेला के यह जगह ख़त्म करे के पड़ी। कोकी और रेशमा एगो दुकान में बैठल रहन और पेट पूजा करत रहन। तभी सप्तऋषि अपन कुकुर जैकी के घुमाए के लिए निकल रहे। कोकी सप्तऋषि से बात करे के चाहत रहे, लेकिन कुछ कहे नहीं पारेल। कोकी सप्तऋषि के I love you कहे वाला रहेल, लेकिन ओके ना कही के I love you your doggy कहल और दियो एक दूसरे के दिखत। दियो जन एक दूसरे के पसंद करेन पर बोले नहीं सकेन। एकर बाद हमें धनंजय के दिखिल, जो कि कोकी कर बाप हिके और वो पेशे से वकील हिके। वो काला फंड से गोठियात रहे, तखने कोकर फटे कर आवाज आवेल। वो कुत्ते जायल और अपन जने सुमन से पूछेल, ई का होई गिलक? भितरे ओ देखेल का पूरा किचन छितरा हिक, काली का कुकर फट जे रहे। दादी आवेल और कहेल, ई बहुत बड़ा अपशकुन हिके, हमें घर में पूजा पाठ करे कर जरूरत हिके। ओहे पर धनंजय अपन आया से कहेल, तो बेकार में कहे परेशान होवत थिस, तो जा आराम कर। सुमन अपन बेटी से कहेल, किचन साफ कर। कुकी अपन मोबाइल निकलायल और किचन कर वीडियो रिकॉर्ड बनाए के लागेल। काले का वो ऐसा एक्साइटेड वीडियो नहीं दिख रहे और ना कभी ऐसा घर में हो ही रह। धनंजय अपन जानी से कहल, फालतू कर खर्चा बढ़वाए दिले, cooker gas stove सबके खराब कर दिले और ऊपरे से पेंट करे के पड़ी। कुकी उन्हें अपन दोस्त रेशमा के फोन करेल और कुकर ब्लास्ट के बारे में गोठियाल और कहेल, शायद ये प्यार कर सिग्नल के। रेशमा हो बतायल कि कल मैं कोचिंग नहीं जाबू, मैं दीदी घरे जात हूँ। कुकी कहल, हाँ, तोर बिना भी कोचिंग जा सकन। दूसर दिन कुकी एकले दुकान ठीन बैठ के सप्तऋषि कर इंतजार करत रहे, लेकिन ओ दिना नहीं आवेल। जब क्लासेस खत्म होवेल, तखने सप्तऋषि के देखेल कि अपन संग से बाइक में जात रहे और कुकी के इग्नोर करके चल जायल। फिर कोर्ट में देखेल धनंजय के ओकर असिस्टेंट ओके पाठ पढ़ात रहक और ओकर से पूछेल कि तो इस केस में लड़ते तो का करते? दूसरा दिन कुकी और रेशमा कोचिंग जाए, वही बेरी रोड में सप्तऋषि दिखेल और ओमन ले श्राद्ध कर प्रसाद देवेल और बतायल कि कल मोर शंकर बाप मर जे रहे, एहे ले मैं तोर से मिले नहीं पारलो। रात के कुकी पढ़त रहे, तखने ओके सप्तऋषि कर इंस्टाग्राम में फॉलो रिक्वेस्ट कर मैसेज आवेल। एकर बाद कुकी परिवार संगे डिनर करे ले जाय के बैठ जायल। धनंजय अपन केस के बारे में गोठियात लागेल, जखन एगो छोड़ी कर साथ गलत हुई रहे। कुकी कहल, छोड़ी कर बात कर सुने कर का फायदा हिके? वो वीडियो में तो दिख रहे सब कुछ तो आँख के सामने तो रहलक। ओकर बाप कहल, कोर्ट कानून के अनुसार चलेल और कानून के हिसाबे से वो असिस्टेंट कर गुठियाक सुनेल पड़ेल। कुकी कर आया दियो के रोकेल और कहल, तो इन बंद कर ऐसा गुठियाक। अपन बेटी से कहल, तोरो ध्यान आजकल कहीं और जाथे। कुकी कहल, मैं तो पढ़ाई करोन सिर्फ। आया फिर से कहल, मैं तोर आया ही कौन, सब जानन तो क्या करिस? ओहे बेरा कुकी कर फोन में मैसेज आवेल। खाक छोड़ के वो सुते आयल और सप्तऋषि से मैसेज में गुठियाक लागेल। 1 बज जायल। कुकी इतना दिन कहियो जाय के बात गुठियाते 1 बज जायल। कुकी कहियो इतना देरी नहीं जायक रहे। कुकी बोले, मुके सुते खी के सप्तऋषि के मैसेज करेल। सप्तऋषि हूँ कहल, ठीक ही, कल हमें बिहाने मिलब। कह के दियो सुत जान। दूसर दिन दियो झन ओहे दुकान में मिलेन और पिटा खाए कह के एक दूसरे से गोठियाए लागेन। कुकी कहेल पहले से ही मोके तोर ऊपरे क्रश रहे। दियो झन ढेर देर तक बात करेन, फिर घर जाके फिर फोन मैसेज में गोठियाए लागेन। कुकी ओकर से पूछेल कि लाइक्स और डिसलाइक्स के बारे में, तोर फेवरेट फूड क्या है के। सप्तऋषि कहेल स्प्रिंग वाली पराठा। कुकी कहेल मैं तो कभी टेस्टो नहीं कर हूँ। सप्तऋषि कहेल आज शाम के 4 बजे मोर से मिले आबे। कुकी बोलेल हाँ जरूर। दियो झन स्प्रिंग वाली पराठा खाए ले पहुँच जान। पराठा खाए कर आइसक्रीम खाएन और दियो झन फुल एंजॉय करेन और ई मन कर पहला डेट रहे। दियो झन कर लव स्टोरी जारी रहे। तखने सप्तऋषि कुकी के स्कूटी चलाए ले सिखाए देवेल। अब कुकी कर 16वां जन्मदिन आवेल और वो दिना सप्तऋषि के बहुत मिस करेल। रहते के सप्तऋषि कुकी से मिले आवेल और बर्थडे गिफ्ट में एगो केक और मेखला चादर देवेल। कुकी ओकर से कहेल तोर ले तो काफ़ी आसान होई गलक हुई छुड़ी मन के घुमाए के ले, तोर ले तो पहले भी ढेर बड़का गर्लफ्रेंड रहन हुई और तो ई बाइक में वो मन के घुमाई हिस हुई। सप्तऋषि तुरंत कहेल तोहे मोर पहले ई बाइक में बैठ रहिस और तोहे मोर पहली गर्लफ्रेंड ही किस। फिर दियो झन एक दूसरे से मिलेन। दियो एक दूसरे के किस करे वाला ही रहन कि कुकी खुद के रोक लेवेल। सप्तऋषि पूछेल होलक का। कुकी बोलेल मोर फर्स्ट किस पानी आवे के बेरा हुई। कुछ दिन के बाद जन्माष्टमी कर दिन आवेल। पूरा परिवार मंदिर जान। वही जगह धनंजय अपन बेटी के सप्तऋषि से गोठिया देख लेवेल। घर आवे के बेरा धनंजय अपन बेटी से पूछेल आखिर तो जिया भीतरे का चलत ही। कुकी कहेल कुछो नहीं। धनंजय कहेल कुछ तो चलत ही। कुकी कर बाप फिर से पूछेल वो छोड़ा के रहक। कुकी बतायल कि मोर स्कूल कर सीनियर छोड़ा ही के, ओकर नाम सप्तऋषि ही के। धनंजय अपन बेटी के कहेल अगर सप्तऋषि तोर बॉयफ्रेंड ही के तो बताए सकिस। इकर में छिपा कर कुछ बातें नखे। रात के रेशमा और कुकी फिर से मंदिर आवेन। कालिका राधा कृष्ण कर भजन कीर्तन होवत रहक। मंदिर में सप्तऋषि के आवे रहलक पह नहीं अलग। सप्तऋषि कुकी के बतायल कि मोर बाइक के मोर कजन भाई ली के घर चल जाए ही। बहुत देरी हो जाए रहे। कुकी अपन स्कूटी से सप्तऋषि के लेवे ले निकल जायल। रात के ढेर अंधकार रहे। कुकी स्कूटी से रोड में दारू पियल रहन वो मन के ठोक देवल और स्कूटी से गिर जायल। वो मन 4 जन रहन। कुकी के एकले देख के धरे लागेन। वो मन ढेर बगरा नशा में रहन। कुकी के गंदी तरीके से छुए लागेन। कुकी वो मन से बिछड़े भागे कर कोशिश करेल पाहे भागे नहीं परेल। मदद करे ले हों चिल्लाए लागेल लेकिन क्यों नहीं आवेन कह के सुनसान जगह में रहे। कुकी कांदे लागलक छीड़ देवा कह के, लेकिन वो बदमाश मने ओके जबरदस्ती धैर के घिसड़ाई के पहाड़ दने लेवे लागेन। स्कूटी के डहर से छिपाए देवेन। कजिन भाई आई जे रहे अपन बाइक से मंदिर पहुँच जायल और यही समय में कुकी कर परिवार भी पहुँच जायन। वो जगह देखें कि कुकी नखे। दूसरा दने कुकी कर पर रेप होत रहे। धनंजय सप्तऋषि से पूछेल कि मोर बेटी कहाँ गिलक, मोर बेटी तो तोर से मिले जाए रहे। ओहे घरे एगो लोग कहेल इन्हें स्कूटी से जात रहक शायद बारिश की वजह से फिसल के गिर जाए होई। इकर बाद पूरा परिवार कुकी के खोजे ले निकल जान लेकिन कहीं नहीं मिलेल। दूसर दिन बिहाने कुकी गंभीर हालत में खेत में पिकाल पुलिस मन के मिलेल और ओके तुरंत हॉस्पिटल लेके आवेन। पूरा परिवार भी हॉस्पिटल पहुँच जान। कुछ देरी के बाद डॉक्टर बाहर आवेल। धनंजय डॉक्टर से बात करेल और पूछेल कि मोर बेटी के का हुई। डॉक्टर कहेल कि अभी ट्रीटमेंट चला थी कुछ बताए नहीं सकोन और कहियो ओकर से मिले नहीं सकेन। डॉक्टर पुलिस के भीतरे ऑफिस में बुलालक और कहे लागलक छुरी कर रेप हुई, वो भी ब्रूटल रूप में। डॉक्टर बतायल कि यह गैंग रेप हुई, वो भी ढेरे देरी तक बहुत ज़्यादा इंटरनल इंजरी हुई। पुलिस पूछलक कि इंजीनियरिंग का हुएल, मैर भी हो इनका। डॉक्टर कहल हाँ बहुत गलत रूप में। डॉक्टर कहल ई बगरा होए कर बाद भी ई छोड़ी जिंदा बच जाए और ई चमत्कार से कम नखे। पुलिस कुकी से स्टेटमेंट देवे रहक लेकिन डॉक्टर मना कर देवेल। डॉक्टर कहल अखन स्टेटमेंट देकर चाहलत में नखे। पुलिस भी बिन सबूत कर कुछ करे नहीं सकत रहन। कल रात के पानी आई रहे, अब तो DNA testing से ही पता चली। डॉक्टर हूँ ये सोचत रहक। धनंजय को ऑफिस में बुलायन और रेप के बारे में बतायन। कुछ देरी हुए सब न्यूज़ चैनल में यह रेप केस के बारे में दिखाए लगे। यह बीच जर्नलिस्ट नवीनता नाम की वो छोड़ी देखत रहे और ओके भी काफ़ी झटका लगेल कि 16 साल की छोड़ी के साथ ऐसा हुई। धनंजय पूरी तरीके से टूट जाए रहे ये सुन के कि अपन बेटी कर रेप हुई। जहाँ क्राइम हुई रहे वो जगह में SP मंदिरा पहुँचेल और वो जगह पे जो कुछ मिल रहे जैसन कि दारू की बोतल्स लुगा ये सब के फोरेंसिक में भिजवायल। मंदिरा कहल जितने भी दारू दुकान है सबसे पूछताछ करेले। सप्तऋषि के देखिल का ओकर पूरा हाल खराब हुई रह। रेशमा ओकर से कहेल कुछ खाए ले, लेकिन वो तो बहुते गहरे सदमा में रहक। रेशमा दिलासा देवेल और कहेल ठीक हो जाई। हॉस्पिटल से बाहरे हमें देखिल का बहुते ज़्यादा जर्नलिस्ट मन आई जाए रहन और नवीनता ई केस के बारे में मंदिरा से पूछे लागेल, लेकिन मंदिरा कुछ नहीं बतायल। मंदिरा हवलदार से कहेल पूछताछ ले कमरा अरेंज करे ले। मंदिरा धनंजय और दूसर लोग मन से पूछताछ करे लागेल। कुछ देर के बाद डॉक्टर प्रियदर्शनी बाहरे आवेल और परिवार के बतायल कि ऑपरेशन सक्सेसफुल होलक और मैं कुकी के आईसीयू रूम में शिफ्ट करत हूँ। क्यों कुकी से नहीं मिलबा कैल मिल लेबा। अब हर ठिन कुकी ले कैंडल मार्च निकालत हैं। सब मन चाहतन कि कुकी के जस्टिस मिली। मंदिरा पुलिस स्टेशन आवेल और वो जगह एगो दारू बेचे वाला लोग के बुलान और वो राजू के बारे में बतायल। राजू गुवाहाटी में रहेल, लेकिन जब भी यहाँ आवेल तो मोर जगह से दारू लेवेल। इकर बाद पुलिस बिना देरी करे तुरंत राजू के घरे पहुँच जान। वहाँ राजू के माए बाप मिलन। वो मन कहेन राजू तो आइज बिहाने चल गेलक। पुलिस मन हो पूछेन का तोर बेटा गुवाहाटी में रहेल। राजू कर बाप कहेल मोके नखे पता। धनंजय अपन परिवार के आराम करे ले घरे भेज देवल, लेकिन सप्तऋषि ओहे जगह बैठ रहेल। धनंजय ओकर से कहेल तो अभी जा आराम करे। सप्तऋषि धनंजय के सॉरी कहेल और कहेल कि मोर वजह से ये सब हुई हुई। नवीनता ई केस में शॉक्ड हुई जायल और अपन पति सुमित से इस केस के बारे में गोठियाल और सोचे लागेल कि ऐसन क्राइम कैसे कर सकेन, प्लेजर के एक हैवान कैसे तड़पाई सकेल। सुमित कहेल सरकार के ई खिलाफ ले कुछ तो एक्शन लेवे चाहिए, कुछ ऐसा कानून बनाए के चाहिए कि जे कानून के नाम पे डर सकें। नवीनता कहेल ई कानून लाइल के ही कुछ ना हुई। दूसर दिन जैसे ही बिहानी होवेल सप्तऋषि और हॉस्पिटल पहुंच जायल और कुकी कर बाप ले चाय लेके आवेल। दूसर दिन बिहाने संतोष और राजू के गिरफ्तार कर लेवेन। लोग मन कर आक्रोश जारी रहेल। आम जनता कुकी कर इंसाफ ले दिन रात प्रोटेस्ट करत रहेन। राजू के पुलिस स्टेशन में लाई के मंदिर राजू से पूछे लागेल कि तोर संगे वो छुरी कर रेप में केकर केकर हाथ रहे, नाम बताओ। राजू नाम बताई देवेल, रेकिब और विकास कर। जब पुलिस रेकी पर घर पहुंच जायल, रेकी पर जनी घरे में रहे और ओकर से पूछेन कि रेकिब कहाँ है। रेकिब कर जनी कहल 2 दिन से घरे नहीं आई। आखिरकार पुलिस कर हाथ विकास लग जायल। कुछ देरी के बाद देखिल का कुकी कर होश आवे लागेल। प्रियदर्शनी ओके तुरंत संभड़ाए लागेल और ओकर से कहेल कि तुम बिल्कुल ठीक है, तोर फैमिली बाहरे हैं। डॉक्टर कुकी के इंजेक्शन देवेल और कुकी शांत हो जायल। प्रियदर्शनी बाहरे आवेल और परिवार से कहेल कि कुकी बिल्कुल ठीक है और तुहिन मन हो उम्मीद मत हारा। धनंजय डॉक्टर से कहेल कि कुकी कब तक मैं बोल सकी। डॉक्टर बोलेल उम्मीद तो बहुत जल्द ही के। लोकअप में विकास भी कहे लागेल कि मोके हूँ पता नखे कि राकिब कहाँ है हुई, वो तो इन्हीं तने घूम चलेल। राकिब कर बाप पॉलिटिशियन है के अपन बेटा कर नाम सुनी कर हंसे लागेल और कहे लागेल कि मोर बट्टा कैसे दूसरे छुरी कर रेप कर सकेल। मंदिरा ऑफिस में प्रेशर डालेल और कहेल कैसनो रेकिब के पकड़े खीक तबे हमें चार्जशीट फाइल कर सकब, नहीं तो वो चारों के बेल हुए में देरी नहीं हुई और हमें कुछ कर नहीं सकब। 2 दिन कर बाद कुकी कंडीशन ठीक हो जायल। परिवार ओकर से मिले लागेन। डॉक्टर धनंजय के बतायल कि तोर बेटी के जल्द ही डिस्चार्ज कर देवब। धनंजय पूछे लागेल कि ओके क्या क्या प्रिकॉशंस बरते ठीक। डॉक्टर बतायल कि ऐसन पेशेंट तो फिजिकली जल्दी रिकवर हो सकेन, लेकिन मेंटल ड्रामा जे रहेल वो बगरा दिन तक रहेल। ओके कम करे ले परिवार ओकर से हमेशा साथ रहे के पड़ी और ओके जितना हो सके उतना खुद प्यार देवे के। हमें ओहे रात के दिखिल का राकिब और पुलक पकड़ाई जान। असिस्टेंट आई के धनंजय के खुशखबरी देवेल। नवीनता ई बारे में सोचत रहे कि पता नहीं परिवार मन आगे आई के कहे गुठियात नखन। सुमित कहेल तो ई केस के छुड़ देते। नवीनता कहेल नहीं, मोर दिमाग में तो कुछ आइडिया है। कुछ दिन के बाद हमिन देखिल क कुकी से एगो साइकेट्रिस्ट मिले आवेल और साइकेट्रिस्ट कुकी से पूछे लागेल कि ओ रात के का का हुई रहक, मोके बताओ। कुकी बताए लागेल कि मोय सप्तऋषि के लेवे जात रहो। इतना बोल के घबराई गेलक ओ रात के सोच के। फिर कुकी बेहोश हुई जायल। धनंजय अपन बेटी के ली के हॉस्पिटल तुरंत जायल। मंदिरा धनंजय के समझायल कि अब कुकी का स्टेटमेंट लेवे के जरूरी हिक। धनंजय कहेल आखन स्टेटमेंट देवे कर सिचुएशन में नखे मोर बेटी। धनंजय मंदिरा से कहेल पहले जो सस्पेक्ट है ओकर से पहले कन्फेस करा। डॉक्टर भी ओमन के समझाए लागेल कि कुकी ट्रामाटास हिके, एहले अखन ई केस कर बारे में ना गोठियाल से ही सही हिके। आखिरकार कुकी अपन घर आवेल और परिवार वाले ओकर ध्यान रखेन। कुकी कर बाप कुकी के खुश करेले कुकी कर फेवरेट आइसक्रीम लाइन के देवेल और मोबाइलो देवेल। असिस्टेंट धनंजय के बतायल कि ये केस बुलाई सर डिफेंड करत हिक और ई केस के जीते ले कितनो हद तक जाई सकेल। रात बेरा धनंजय अपन बेटी के उदास देखेल और ओके समझाए लागेल और अपन बेटी से कहे लागेल कि तोके स्टेटमेंट देवे के जरूरी है। दूसर दिन फिर से स्टेटमेंट देवे ले साइकेट्रिस्ट के पास जाएन और कुकी कहे लागेल कि जन्माष्टमी के रात के बेरा राधा कृष्ण मंदिर में जाई रहो और मैं सप्तऋषि से मिले जात रहो, तखने डहार में मोके चार लोग टकराई गेलन और ओकर बाद जो कुछ होलक ओके डिटेल में बताए लागेल। नवीनता अपन खुद कर शो खोलेल और ओकर में कुकी कर रेप के कवर करेल। शो में लोग मन के बुलायल जायल जे डिबेट करेन। नवीनता लोग मन से पूछे लागेल कि आखिरकार कि क्राइम एक्शन लेवे ले क्या करे के पड़ी। ओहे रात के जखन कुकी सुइत रहक तो ओकर ले भयानक सपन आवेल। वो चार हैवानों के देखेल, वो भयानक जोर से घबराई जायल, उठकर जोर जोर से चिल्लाए लागेल। साइकेट्रिस्ट धनंजय के समझाए देवेल कि अगर कुकी के संभलाए के तो पहले ओकर ट्रिगर पॉइंट्स के समझे के पड़ी, तोहिन के ओकर सपोर्ट सिस्टम बने के पड़ी। अब जितना हो सकेल कुकी के साथ वक्त बिताए के पड़ी और ओ मन ओहे दुकान के चाय पियत रहन और ओकर सामने बैठल छोड़ा के देख कर डर जायल। कुकी अब तो सप्तऋषि से ही डरे के लागेल। कुकी भीतरे इतना टूट जाए रहक कि अब ओके बाहर से ही डर लगत रहक। साइकेट्रिस्ट कुकी के फिर समझायल कि तोय जितना डरबे उतना हैवान तोर से जीत जाबेन। साइकेट्रिस्ट कहेल तोय का चाहिस, तोय जितबे या हैवान। कैल बिहाने फिर से ओहे दुकान में अपन संग मन से बैठ रहन। रेशमा ओके शांत करे लागेल, दिलासा देवेल कि तोके कुछ ना होवी। कुकी रात के अपन फोन में न्यूज़ देखत रहक जहां ओकर ढेर लोग एक्सपर्ट्स मन रेप कर बारे में बात करत रहन। एक्सपर्ट्स कर कहना रहक कि जुडिशियल सिस्टम में बलात्कार को जघन्य अपराध नहीं माने के जायल, लेकिन सोसाइटी ले हिके। कुकी हैरान हो जायल और इंटरनेट पर तुरंत सर्च करेल कि आखिरकार बलात्कार के सबसे जघन्य अपराध कहे नहीं माने। आखिरी में कुकी वीडियो बनायल और ओकर संगे बीतल पल के लोग मन के बतायल और कहेल लोग मन मोके जस्टिस दिलाए के लिए ढेर कोशिश करलन, उन सभी हैवान मन के सजा भी मिललक, लेकिन मोके ऐसा लागेल कि मोके जस्टिस नखे मिलल। काले का ओके एक इंसिडेंट की वजह से ओकर कॉन्फिडेंस, सेल्फ एस्टीम सब कुछ खत्म हो जाए। ई वीडियो के सब लोग देखेन और ओमन कर दिल दहल जाए कि 16 साल कर छोड़ी कर बीतल पल के। कुकी बस एगो सवाल पूछेल कि आखिरकार रेप को सबसे जघन्य अपराध कहे नहीं मानेन, और ई सवाल के साथ ई फिल्म कर एंड हो जायल। मैं तो ये नागपुरी उतना बोले नहीं सकून, क्या कि मोर भाषा कोड रखे मैं कोड से बढ़िया बोल सकून। वीडियो शायद इन मोर बताए सकते हैं, पहले पहले समझत रहा हुई। नागपुरी बनाए तो मोर यही खासियत रहा कि हम तो झारखंडी लोग नागपुरी के बढ़िया समझें। वैसे तो मैं कोड़ो के बोल। क्या कि मोर कुड़ुक मोर भाषा ही के हिंदी में बढ़िया बोल सकन। तो इनके अगला वीडियो में कुड़ुक से वीडियो देखे के मिली, हिंदी से भी मिली, नागपुरी से मिली। तो मैं सोचत हूँ संडे से मैं न्यू ब्लॉग बनाए स्टार्ट कर देबो। तो तुहिन से मोर बस यही रिक्वेस्ट है कि तुही मोर वीडियो के लाइक करा, शेयर करा, कमेंट्स करा और सब्सक्राइब करे नहीं भूलबा, ठीक।